फर उरक गे। अब फिर जाहूँ दीदी घर, अब सीधा 1 लाख मांग के आहूँ, ओकर बाद सीधा कलकत्ता भगाहूँ। चलथंव भैया, पैसा उरक गे दीदी घर। चल निकलना चाहिए भैया। ये काकर घर बहू ए बेटी ए रे, मार सोझे झपात हे। ये बहू, ये बहू, ये दे धर हो। आई, ते मोला नहीं चिन्हस रे धांधू? का तोर तरवा म लिखाय रे, ते तो चिन्ह डारहूँ। मार घम घम ले ढाके, अउ ते मोला नहीं चिन्हस रे धांधू। आई, मैं तो तोर दीदी हूँ गा। मोर दीदी हस? हाँ। कते वाला दीदी हस हो? आई, केती वाली दीदी हूँ। हाँ? आई, त ते नहीं जानत मोला, अतिक दान ते पहिचानबे नहीं करत हस गा। आई, मोला नहीं ढाके त काला चिन्हबो बिलाई। आई, मैं तो तोला घर तन गे रहेंव पता करे ला गा। हाँ। घर तन नहीं हे किहिस ना, तहन खेत डहर आत हूँ गा तोला देखत गा। ते शांति हस का वो? आई ता गा। शांति हस कि क्रांति हस रे? बिलाई गातर के मुड़ी घम घम ले ढांक दे हस, आई। का चिन्ह डारहूँ। आई ता नहीं चिन्हे का? तो? आई। या! ये बिलाई काकर घर बहू ए बेटी ए कथों। काकरो घर बहू बेटी नो हे दादा। हमरे घर बीबी हे। ए, दीदी हे, दीदी हे। कैसे दीदी? काय गा? कैसे आना होइस? आई, कैसे आना होय? हाँ? आई, हमर घर ना, तोर भांटो ह रायपुर ले आगे गा। भांटो रायपुर ले आगे? हाँ। तो कैसे आरती उतारे रे? आई, वैसन बात नो हे धांधू। तो? तोर भांटो आइस ना? हाँ। तो उहाँ ले रायपुर ले ना, एक से एक मिठाई आनी बानी के लाने हावे गा। एक से एक ला हे? हाँ, एक से एक लाने हे। अउ? अउ का वो कथस हे? हाँ। अउ संग तेरी 5 किलो के बड़े जन बायलर लाने हे। 5 किलो के बायलर? हाँ, अउ वहाँ चढ़ के सौगे खंभा लाने हे। खंभा घलो? हाँ। वो 5 किलो बायलर, वो पोकरी बायलर लवा। वाह। सब बात बने हे दीदी। हाँ। फिर रोगहा बायलर के वो। हाँ। पासू तोला देखबे त मोला खाय नहीं बा। काबर गा? पासू तोला नहीं देखे हस रे। हाँ? आई। ए दीदी। काय गा? अउ खंभा घला लाए हो? आई ता गा, बड़े जन सौगे खंभा लाने हे गा। बड़े जन? हाँ। अउ एक पेटी नी लाए हो? हाँ, वाह। टुल्लू? महाराष्ट्र वालो। वहू लाने हावे, छोटे वाले एक पेटी लाने हावे। त ते मोला बलाय ला हस ओ? आई, तोर भांटो हा किहिस हे। हाँ। बड़ दिन में आ हो शांति। हाँ। आई, टूरा सन घला नी संघरे हो, ते जा हमर सारा टूरा ल बलाबे, संघरा मार बैठ के खाबो पीबो कहिके बला। त ओकरे बलाय ला हस ओ? ओकरे बर तो बला दूंगा। त जाबो दीदी? चल भाई, चल गा। तो सन चल जल्दी, लेट कर। चल, चल, आवा दीदी, चलो, चलो। मोर भांटो करे हे व्यवस्था जी, चलो भैया खाए ला जाबो, चलो भैया पिए ला जाबो ना। मोर भांटो करे हे व्यवस्था जी, चलो भैया खाए ला जाबो, चलो भैया पिए ला जाबो ना, चलो भैया खाए ला जाबो ना, चलो भैया पिए ला जाबो ना, ला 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 ला। बिलाई गतर के रही तो। मारे के दारिल मार धकियावत हवा। भांटो लाए कस के खाए पिए के, टंटा ले खास, अउ मार रेंगत हे से फदर, फदर। वाह। हमन एक एक महीना हो गे नी खात, का नी भागबो? या, घर में आगे का? अइता रे, घर में त आगे रे। त तोर एत नी दिखे। कहाँ? तोर ए। आई? तोर भैया? आई, कोन भैया रे? तोर भैया नी जानस ओ? आई तो बताबे ता। हाँ, तो डौका रे। वाह। ये जीजू कहाँ हे के हवे? अरे वैसा नहीं कहा है। तो? वो तो भांटो है रे। भांटो है? का? जीजू के हे तोर बिलाई? हाँ। कहाँ हे जीजू? आ गा तो? घर तन हावे, घर तन। हाँ, साले कुर्सी में बैठ के पेपर पढ़त हे। ए दीदी। काय गा? ते काम कर वो। हाँ। वो बायला लाहे नी? हाँ। ते लेग पीस बना। हाँ। अउ जा रसोई रूम में मनमाड़े तलबे बायला ला। हाँ। मैं रोगहा भांटो ल तलत हूँ। हाँ। ले जा दीदी बायला तल। हाँ। मैं भांटो को तलता हूँ। हाँ, ले मैं जा। कइसे रे पदुम, आँखी कान दिखथे कि नइ दिखे बे? हाँ, डसके। खा पी कहाँ खसके? वाह रे कुत्ता नहीं तो। हाँ, भाटो। क्या है बे? क्या बाहुबली का बॉडी बनाथस यार? गोठिया, पहले पाँव मत पर बे, संस्कार वंस्कार है कि नहीं है बे? पाँव परो? तो का लगथे रे? पाँव परत भाटो। का आशीर्वाद दे रे पागल? आशीर्वाद दे लिया, साले बुढ़ाथे आशीर्वाद दे लिया। देख, खा पियो ऐश करो और क्या। अबे चल ले, तोला ओसने आशीर्वाद है। अब क्या बाहुबली का बॉडी बनाथस भाटो। वाह। वाह, गोगले गोगले गाल, फुंडा फुंडा गाल, लाल लाल ओठ। हाँ भाटो। क्या है बे? ते कहाँ गे रहे भाटो? अबे, रायपुर। रायपुर गे रहे? रायपुर। तो रायपुर में ते कहाँ रहस बे? जब भी फोन लगाओ, का लिख बता जानथस? का कहा रे? कहूँ रे छतरस बाहर है। वाह। कहूँ रे छतरस बाहर है। असलियत बता भाटो तोर मोबाइल है। अबे, तो रायपुर में है, कहाँ गे रहे जानथस? नहीं जाने। मंत्रालय में बैठे रहे बे। कहाँ मूत्रालय में बैठे रहे? अरे कमीना, मंत्रालय बोले जाथे। मंत्रालय के का भाटो? अरे बेवकूफ। तो उंचे रबे त नहीं लगे भाटो? अबे नहीं लगे ना बे। भाटो। क्या है बे? मोला दीदी बताए। काला रे? तोला तो एक से एक ब्रांड के लाए कहिके। अरे यार, एक झन मोर कुंदरू सारा कहिके एक से एक लाहँव तोर बर पिए खाए बे। एक से एक लाहस? एक से एक। वो दीदी गधिया नाम वाला नहीं जाने इंग्लिश के। नहीं बताइस बड़े ओ, भाटो। का जानी भोकवी है, मउहा तक ले जानथे। का का लाहस भाटो? बताहूँ त पागल हो जाबे। तब ले? नंबर 1। वो हो। व्हाइट चीफ। या दे। टैंगो। बियर है। ब्लैक पेपर। माँ कसम। गोवा। या दे। मउहा। ये सब बात ला बने के भाटो। का हो गया रे? लान के आखिर मउहा पटक देस। वाह। ते जानत हस? काला रे? हमर गांव कैसे कोंटा कोंटा मिलथे तेला। जानत हँव, मन आदमी है। रोज के मउहा पीरक भाटो, मोर पेट कोचरा गे। अबे मर मुरा जाबे देख के, किडनी खराब हो आज ओला देबे। काला रे? ओ टेंगड़ोंगो। काला? टेंगड़ो। का टेंगड़ो बे? तीर के भाटो। टेंगो बोलो। हाँ, वो टेंगो दे रे भाटो। कैसे करबे ओला? बिना पानी के रगरगात ले एक पैग मारूंगा। हाँ, हाँ। अउ टेंग, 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 ऐसे करत रहेंगे, मजा आथे साला। नहीं तो पिए बर देथँव। हाँ। तो दीदी कर जा, जल्दी डिस्पोजल मांग के ला। डिस्पोजल मांग के? जा डिस्पोजल मांग के ला। ए दीदी, कहाँ लुका गेस ओ? आ, ये दे होगा। ए भाटो सर, हमन हा थोड़ा मीटिंग में बैठत हन, डिस्पोजल होइते, डिस्पोजल हो। आई, ये दे का, ये दे। ये का? ये का रे? लत मंगाइस का गा? तो थोथना मंगाइस बिलाई। भाटो तनको, व्हाइट चीफ, ब्लू चीफ, टेंगो कहाथे। अउ दे बिलाई मउहा के ला। बड़ दोबली हे, दे डिस्पोजल ला। देना वो। ये दे, ये दे। ये नहीं। ये मैं पीऊँ। ये साले टिचिक टिचिक ठसरी परे। बड़ घला दोबली हो। दोबारा बराबर भी नहीं। तुँहर घर में मैं आप नहीं करो तक बे। देखत मैं वहाँ कर बला के, तुँहर घर में मैं आप नहीं करो। तो आँखी कानी के कतिक लकर धकर हे बे। तुँहर का माय पिला दोबली दोबला हो का बे? कैसे बे कुत्ता? व्हाइट चीफ, गोवा, दिस मउहा के ला। वाह, मउहा। मेरे पियो साले पीटर तुमन माय पिला का बे? हाँ? हाँ बे, मोहला मानपुर से मंगा हँव। मोहला मानपुर ले? मोहला मानपुर फुल्ली माल हे। ओकरे कारण लास का भाटो। ओरिजिनल। गौ वाले। आगी बार के देखेस? बार के देखे, मैं ही भुंजा गे रहेंव। या! बच गेस, बच गेस। तो दीदी अभी हो गे रहितिस खाली हाथ। खाली हाथ हो गे रहितिस भाटो। ले साले ते अभी हिल पीना हे। चल मार बढ़िया लिटिल लिटिल बढ़िया दो बे। मैं धारा तो दे रे कुत्ता। अकरहा ढक्कन ला खोलबे त अकरहा भपकी मार ले रे। ढाट रे भाटो। हाव रे। ये का हे बे? अबे दारू तो आय बे। साले गिलास नानचुन हे, वहू म आधा दे। शरीर ला देख के दे कर बे। मैं आन दे, आन दे, बस कहूँ तब रोकबे। कतिक पी डारबे रे, ज्यादा थोड़े ही रे। डाल, डाल, डाल। बस। ये असरे बने लागथे, टोटा काट ले पीथों तब। जय हो। ये भगवान मन सुम्हार लेथों दादा। नहीं का पता मुही लग जाही त। जय हो पोकर्री बॉयलर, जय हो देसी कुकरी। ले वो गांव के ढीठ डोंगर के देवी देवता हो, जे जे चलत होही ते मन पा डरो। मैं पियों टोटा के आत ले, अउ भांटो सूते। अइसे सुमरथों साले ला। चल अब देख पीथों साले ला। वाह रे कुत्ता कमीना, चोट्टा धांधू राम, पैसा कौड़ी लेके होशियारी मारत हस रे कुत्ता कमीना। ए, भांटो! का हो गे बे? तुंहर का मसान पालेस का भांटो? लेगबे का रे? भगवान कसम, मोर पीठ में तीन घांव भदाभद कूदिस हे। का हरे तेला नइ जानत बे? वाह दे, सब गंवा गे भांटो। फुट गंवा के रख देबे। बड़ा मेहनत से लाए हंव कुत्ता नहीं तो। ये इसने मोला करथे भांटो। करथे का? जा चाटत रह साले। हाँ? पूरा गंवा के रख दे। हाँ, साले, हाँ। चाट कथे तो कुकुर बरोबर अउ चाटे ल जाथे। हाँ? अउ तो रखे हंव कुकुर। अउ हे? अउ तो रखे हंव। दे, दे, दे भांटो। चल धर एला। सब गंवा गे साले, हाँ। चल धरा बने। चल धर। धरो। धर भांटो। ये दे धोक। दे। सगा वाला करो ना साले। कुत्ता। आना ये दे रे। मैं नइ पियों साले, पी डार तुमन हा। आना पी ना रे कुत्ता। सगा वाला तो भदाभद मारथे साले। कमीना नहीं तो। जे दिन मैं रायपुर गे हंव, हाँ। ओ दिन तो मोर घर में आए हे, मोर घर में आगी लगा हे घर में। अच्छा, ओ दिन के बात ला कथस? हाँ? ओ दिन आ रहेंव भांटो। का हो गे? दीदी चाय नइ मारत रहे। हाँ। मैं कहेंव चाय पियों दीदी कहिके। जा रे, आगी बार डार, चाय बना पी डार कथे। बने हे। आगी ल बारेंव भांटो। का हो गे बे? साले भपक गे। कुत्ता कमीना नहीं तो। आगी भपकात हस रे कमीना। मोर घर ले पैसा कौड़ी लेगेस कि नहीं लेगेस? काकर घर ले? मोर घर से पैसा लेगेस नहीं बे? हम नहीं लेगेन भांटो। सही सही बता रे कुत्ता। हम किरिया खा कहत हन। हमन तो हमर आदत ला पूछ ले हमर गांव में। कैसे रे? काकरो हम 10 रुपये बिलत हन। हाँ, हाँ। अउ वहाँ दान पेटी में डाल देथन। अरे साले, इतना दानी बनत हस रे हरिचंद के औलाद। ते मोर ज्यादा फुट फुट मत मार, बतात हंव। का करबे बे? मोर दिमाग खराब होही ना। हाँ? अभी दुकान जाहूँ, 5 किलो उरिद दाल ला तोर अभी पित्तर मांज दूँ। अरे कुत्ता, मोला पित्तर मांज देबे। सही सही बता बे, पैसा कौड़ी लेगेस कि नहीं लेगेस? नहीं लेगेंव भांटो। आहो तोर मुड़ी कान फूटही। नहीं, नहीं, लेगेंव, लेगेंव। कतिक पैसा लेगेस बे? लेगेंव भांटो। कतिक पैसा लेगेस घर ले रे? 50,000। कुत्ता, मोर घर ले 50-50 हजार रुपया चोरी करके लेगस। इल्जाम मोर छोटे छोटे लइका के डाले बे कमीना। कहाँ हे मोर पैसा बे? कते? पैसा कहाँ बे? भांटो, तोर पैसा धर के मुंबई गे रहेंव भांटो। वाह रे कुत्ता, रायपुर के ऊपर मैं जा नहीं सकत, ते मुंबई घूमत हस मोर पैसा में रे। तोर पैसा खवाई पिए के मारे उड़ा गे भांटो। अरे कुत्ता, खा पी के उड़ावत हस रे कुकुर, कपड़ा। कुत्ता नहीं तो। पैसा कौड़ी ला चोराए तो चोराए रे झोलटू, मोर कपड़ा ले तक टकरा पहन के लेगे बे। ए भांटो मार डारही दाई, मोर ददा ल बता देबे, काली कोतवाल ल बता दिही, काठी माठी के नेवता हे कहिके। ये रोगहा मार डारही नहीं बचाए। ए घला रे साले कुकुर नहीं तो। हाँ? जो छुट्टा पैसा कौड़ी लेगे लेगे, कपड़ा लत्ता घला लेगे हे बे। कते? ये काकर कपड़ा हे? ये तोर कपड़ा हे? तो का लगथे तोला बे? ये तो आगे फेंकारी भांटो। भले चोरी करके लेगत हस, कपड़ा लत्ता तक ले नहीं छोड़े रे कुकुर नहीं तो। ये तोर कपड़ा हे? तो का लगथे तोला? तोर जैकेट हे? तो का लगथे रे? ये धर, तोर जैकेट ला। कहाँ जात हस बे? घर जाओ। नहीं तो कहाँ घर जाबे रे? चल निकाल। चल निकाल। भांटो, प्लीज मोर चश्मा दे दे भांटो। मोर पैसा लगे हे रे बेशरम कुकुर। तोर बहिनी समधी मन बैठे हे भांटो। मोर देखत हे, खखार के थूक दिही भांटो। ये गंगा के अमृत समझ के पीबे रे कुकुर ओला। या, लिरबुटहा लागथे बे। लिरबुटहा लागथे कुत्ता। चल बे बंगाली निकाल रे कुकुर। आहू तोर हरे। त का करे रे झोलटू? तभे त कहां साले कैसे ढीला ढाला हे कहिके। ढीला ढाला कमीना ये नहीं तो। निकालत हे भांटो। पैसा कौड़ी के साथ साथ कपड़ा लत्ता नहीं छोड़त हे साले बेशरम हा। अरे कुत्ता, कहाँ जात हस बे? चप्पल हटे तो कहाँ अरे, जूता निकाल। हाँ? जूता भी निकाल, मेरा है बे। एला त मैं वहाँ कल चोरा के लाहूँ कहाँ? कहाँ चोरा के लाहूँ रे? डाले दे। कुत्ता नहीं तो। हो गे भांटो। कहाँ जात हस रे? घर जाओ, कहाँ जाओ? तो कहाँ कपड़ा लत्ता देना बे? चप्पल दे का? कहाँ दे हस बे? वो कहाँ हे? कहाँ जावे? वो जाओ का? कहाँ जाओ? येला कोन निकालही रे कुकुर? येला मत निकाल भांटो। अबे कपड़ा मोर हे रे कुत्ता बेशरम। भांटो। कपड़ा निकाल। येला कोई निकालो भांटो। भगवान कहत हे, चौथा लॉकडाउन शुरू। कुत्ता नहीं तो मोर कपड़ा हे तो कुछ भी कर रे साले। मोर कपड़ा निकाल के दे बस बाइज्जत। येला रहन दे ना भांटो। मोर कपड़ा निकाल। निकाल भांटो। चल निकाल दे। मोर कपड़ा निकाल बाइज्जत। अंदर में कहीं नहीं हे भाटो। जा रे साले कुत्ता, मोर कपड़ा निकाल के देबे। कुत्ता नहीं तो ये हरे रे झोलटू, कुकुर नहीं तो ये तोर असली औकात हे। प्लीज भाटो, मोला एक घाव तोर बहिनी सीमा दे दे बा। कुत्ता नहीं तो। सीमा क्षमा कर दे भाटो। मैं तोर का क्षमा करूँ रे कुत्ता? हाँ। जेकर गलती करे हस, ओकर शरण में जा, ओला माफी मांग बे। कोन ला? काकर गलती करे हस बे? भांची भांचा के। त जा ओकर शरण में माफी मांग। ए भांची! मोला एक घाव माफ कर दे मोर बेटी बेटा हे। ए भांची भांचा हो। तैं अइसे का गलती काम करे हस ममा? मैं हरों भांची, जे तुंहर घर ले पैसा लेगेंव अउ तुंहर घर ले निकाला करवाएंव ते। घर के पैसा कौड़ी तैं लेगे ममा? हाँ। अउ इंजाम लगा रहे अपन भांची भांचा के भी। तोर असन ममा ला तो चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। इतना शराब मत दे भांची, पियत पियत साले मोर पेट फूल जाही। तैं हमर से का माफी मांगथस ममा? हाँ। ओ बैठे हे दाई दीदी ना, उकर से माफी ला मांग ले ममा, हमर डहर ले माफी। इकर मन ले माफी मांगहूँ? इकर तो कहीं गलती नहीं करे भांची। ए मन तो भाटो साथ साथ ताली करके हंसत हे। अब कथा तो मांग लेथों भांची। लेडीज एंड जेंटलमैन, आज यह सभा में विराजमान हमारे गांव के समस्त डौका जात हो, हमारे गांव के स्मार्ट स्मार्ट नौजवान टूरी टानकी और छुप छुप कर राजसूरी खाने वाले खूबसूरत महिलाएं एवं नन्हे नन्हे रेमटे रेमटा आदरणीय बाल गोपाल, चौर चबाय बोकरा, समस्त पाका चुंदी के डोकरी अउ डोकरा। आज मैं बासी तिहार के उपलक्ष्य में एक छोटी सी कविता बोल रहा हूँ, गलतियों पर क्षमा न करें। गाय, गाय हमारी माता है। गाय दूध देती है एवं गाय मूत देती है। तो कुत्ता नहीं तो, ढंग से ना भाषण देथस, ढंग से हिंदी में बात करे नहीं आथे, भाषण सुनाथे पब्लिक सामने, बेशरम। बोल। ये सब छत्तीसगढ़ी समझथे, छत्तीसगढ़ी माफी मांगो। मोला छत्तीसगढ़ी नहीं जमता भाटो। साले कुकुर, कहाँ विदेश के हस का रे, लात मार के कूदहूँ। चलो भाई, चल बा, छत्तीसगढ़ी माफी मांग। अब गलती होही ते बताबे। मैं पीछू डहर खड़े हों रे। गलती होही बताबे भाटो। ए माफ करो, तुंहर दाई बहिनी हो। बेशरम, तोर जुबान में आगी लगाहूँ मट्टी तेल डाल के। मोर कहत रहे भाटो, हुरा तुंहर हो गे रिहिसे। बाइज्जत माफी मांग रे साले कुकुर। ये माफ करो दाई हो, दाई हो नहीं गा, दीदी हो। काबर आज मैं दीदी मान के गलती करे हों, तेकर ले दीदी हो। तुमन जत्तिक झन बैठे हो, तेमन सब के सब मोर दीदी हो। तुंहर लोग लइका हवे नहीं, तेमन मोर भांची भांचा हे। अभी सब मन अपन अपन घर जाहू, अउ मुहाटी मुहाटी एक एक गुंडी पानी निकाल दे रहू। मैं सब घर लाइन से आहूँ, जत्तिक झन तुंहर मन के लोग लइका हे, उकर गोड़ ला धो धो के पीहूँ, चाहे वो कहीं खूंद के आ रहा है, उकर गोड़ ला धो धो के पीहूँ, जब पेट मारे मोर पेट क्यों ना हबर हो जाए। मैं जाहूँ मोर गाँव जीरा टोला, वहाँ 15,000 के मशीन लगाहूँ, मोर पेट के पानी तिरवाहूँ, अउ वही पानी तुंहर मन बर धनिया बोहूँ। सगा होते पोहा बनाए बर कहा, अइसन गलती दोबारा नहीं करों दीदी हो, एक घाव मोला माफ कर दो। गीता, ए गीता। हाँ माँ। सुनत हो बेटी बेटा हो, आज मैं हा तोर ममा के बुद्धि में आके आज मैं बहुत बड़ गलती कर डरेंव गीता। माँ, तैं दूसर के बुद्धि में आके अपन एक फूल जैसे बच्चा मन ला एक घर ले मारपीट के बाहर निकाल देस माँ। हाँ गीता, मोर से बहुत बड़े भूल हो गे, मोर गलती ला क्षमा कर दे मोर नोनी बाबू। वाह माँ, तैं हमर से का माफी मांगथस माँ? ओ बैठे हे दाई दीदी ना, ओकर से माफी ला मांग ले माँ, हमर डहर ले माफ हे। हाँ गीता, सुनत हो दाई दीदी बहिनी मन हा, अउ मोर छोटे छोटे बाल गोपाल, मोर बड़े बड़े बुजुर्ग मन हा, जौन गलती ला आज मैं अपन स्वर्ग जैसे घर में करेंव, स्वर्ग जैसे घर ला नरक बनाएंव, वैसे गलती तुमन भूल के मत करहू दाई ददा हो। मैं तुंहर से कई सगरी क्षमा कर दे दाई। सुनत हस शांति? अरे सुबह का भूला हुआ इंसान अगर शाम तक घर वापस आ जाए, उसे भूला हुआ नहीं कहते। चल, आज इतना बड़े प्रायश्चित करत हस, अरे एकर से बड़े क्षमा अउ का हो सकथे? अरे बिना विचारे सो करे, हाँ। सो पाछे पछताए। अरे काम बिगाड़ो आप में, जग ना होत हँसाए। अभी सारे तोला बने लगत हे, आज दूसरा के भड़कौनी, दूसरा के बुद्धि में आके तोर मंदिर जैसे घर ला उजाड़ करके रख दे। अरे जीवन भर कभू सोचे रहिते, कभू मोर हाथ गोड़ छिरा जही, डोकरीपना आ जही, लेकिन इही लोग लइका मन मोर सेवा जतन करही, मोला पालही पोसही। पालही। ऐसे करके एक बार कभू सोचे रहिते, ये स्थिति तोर ऊपर कभी नहीं आतिस रे नारी। नहीं आतिस गीता के बाबू, ये बात में ना, महू ला तुमन, एक बार महू ला तुमन क्षमा कर दे। चले, क्षमा करत हों पहली गलती करके, ठीक है ना? हाँ। ये भाटो। क्या है बे? महू ला क्षमा कर दे भाटो। चल, पहली गलती माफ करत हों। दोबारा अइसन गलती नहीं करों भाटो। गलती नहीं करना है, ठीक है? हाँ भाटो। यही घर में तोला रहना है। हाँ। और यही तोर भांची भांचा के सेवा जतन करना है, ठीक है? हाँ भाटो। ये खाना कमाना है और ये खेत खार के देख रेख करना है, ठीक है? बिल्कुल करूँगा। सब लोग एक ठन गाड़ी के चक्का के पहिया समझ के। हाँ। अरे सब ला जुल मिल के एक घर में चलना है, ठीक है? हाँ भाटो। चलो संगी हो। चलो। चलो संगी जुल मिल कमाबो गा, करम खिल गे पथरा मा पानी वो गिराबो, धरती मा सोना वो उपजाबो। पथरा मा पानी वो गिराबो, धरती मा सोना वो उपजाबो। चल संगी जुल मिल कमाबो गा, करम खुल गे, पथरा मा पानी वो गिराबो, धरती मा सोना वो उपजाबो। पथरा मा पानी वो गिराबो, धरती मा सोना वो उपजाबो। पथरा मा